तोला का बतावंव गो, शक्कर के रेट ह 45 रुपया रिहिस हवय, साला 70 रुपया हो गे। नाई मावत कि 100 रुपया तक बढ़ही, हमन तो इतना हलाकान हो जाबो। अरे हम का बतावन रे भाई, एक महीना हो गे चाय नहीं पिए हन, चाय साला चुस्की नहीं पिए हन। वो होटल में जाबे त 25 रुपया लगाथे। वो मैं सुने हूँ तो कलबेलवा के तीन टाइम चाय बनथे। गौरे, वो तीन टाइम चाय अतेक महंगा में? चल तो जाबो हमन पी के देखबो रे, दिही ते। अम्मा, चाय बना दे तो, शाम हो गे वो। हाँ, बनातेच हंव बेटा चाय। ला अम्मा, लाओ, एकदम गरम गरम चाय। आदमी मन चाय पिए बर तरसथे, हमर घर सुबह शाम तीन टाइम चाय कहाँ बे कलबेलवा? या, आ गे, आ गे, बैठ गे, चाय पी ले, चाय पी ले, बैठ, बैठ, बैठ। अम्मा, चाय ला दे तो वो। अबे सारा कलबेलवा, तीन टाइम चाय पीथव तुमन हा, अतेक माने कोन मेर ले शक्कर लानथव कि शक्कर के कोनो मेर हंडा उंडा पागे? तो छोड़ ना काका, ते चाय पीना हो दे, चाय पियो गरम गरम, चाय पी। कहाँ इतनी हंडा उंडा कहाँ दे सकते हैं? ले रे भाई, हमन एक पी डरेन, ले जात हन, हैं? ले, हाव, हाव, काका, हाव। अगा, फेर चाय भारी मस्त लागिस ना? हाँ, एक नंबर लागिस जी, मस्त मीठ रहिसे, कट कट ले। अगा, मोबाइल ला भुला गेंव, चल तो लाथन। या, चल, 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 चल। अबे कलबेलवा। अच्छा, तहीं हरे तोर तीन टाइम चाय पिए के राज।